के बंधन में मोहन बंध गए। जान मीरा की ना राणा ले सका, जान मीरा की ना राणा ले सका, नाग पिटारी से मुरारी बन गए, नाग पिटारी से मुरारी बन गए। प्रेमियों ने जू बनाया बन गए, प्रेमियों ने जू बनाया बन गए। प्रेम के बंधन में मोहन बंध गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए। जय हो। सब गाइए बड़े भाव से। श्री राधे। मीठी मीठी ताली की सेवा सब करें। वादा तुलसीदास का पूरा किया। भाव तुलसीदास का पूरा किया। छोड़ मुरली को धनुषधर बन गए, छोड़ मुरली को धनुषधर बन गए। छोड़ मुरली को बटैया बन गए, छोड़ मुरली को बटैया बन गए। प्रेमियों ने जू बनाया बन गए, प्रेमियों ने जू बनाया बन गए। प्रेम के बंधन में मोहन बंध गए, प्रेम के बंधन में मोहन बंध गए। हरे श्री राधा। सभी गाइए श्री राधे। हरि बोल। चीर द्रौपदी का दुशासन ना हर सका, लाज जाति सेख साड़ी बन गए। लाज जाति देख साड़ी बन गए। चीर दुशासन, चीर द्रौपदी का दुशासन ना हर सका। चीर द्रौपदी का दुशासन ना हर सका, लाज जाति देख साड़ी बन गए। लाज जाति देख साड़ी बन गए। प्रेमियों ने जो बनाया बन गए। प्रेमियों ने जो बनाया बन गए। प्रेम के बंधन में मोहन बंध गए। प्रेम के बंधन में मोहन बंध गए। हरि बोल श्री राम। हरि बोल, जय हो। जान मीरा की ना राणा ले सका। जान मीरा की ना राणा ले सका। नाग पिटारी से मुरारी बन गए। नाग पिटारी से मुरारी बन गए। प्रेमियों ने जो बनाया बन गए। प्रेमियों ने जो बनाया बन गए। आइए दोनों हाथ। हरि बोल। बंधन में मोहन बंध गए। प्रेम के बंधन में मोहन बंध गए। श्री राधे। जय हो। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ओम। ओम नारायण। ओम नारायण, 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 नारायण। ज्ञानमूलं गुरु त्रिमूर्ति। पूजा मूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद्भागवत महापुराण स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कुल देवता की जय। गुरुदेव महाराज की जय। पुरुषोत्तम मास की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। जयकारा शेरां वाले दा। बोल सच्चे दरबार की जय। जद याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया भैड़े। मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां जोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गेआ ओ जदों याद हर बेले तेरी आई। अखियां च रोना पै गेआ। भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गेआ। जय हो। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। पुरुषोत्तम मास की जय। नारायण। मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा ते पांचम भजन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। भगवान आखदे, मंत्र जाप मम दृढ़ विश्वास। मंत्रें दे बस विच देवता ते भगवान। मंत्रें दे बस च देवता, मंत्र कन्नै देवते गी सद्देआ जाए। पर उस मंत्र कन्नै देवता आंदा ऐ जिस मंत्र च दृढ़ विश्वास। मंत्र जाप मम दृढ़ विश्वास। फिर ओह् जेह्ड़ा मंत्र ऐ, ओह् वेद दे विच होना चाहिदा। वेद कोलू बाहर नहीं। वेद पुराण दे विच लक्खां मंत्र ने, पर होना चाहिदा मंत्र ओह् वेद दे अनुसार। अगर वेद कोलू बाहर मंत्र ऐ, उसदी कोई गारंटी नहीं। भगवान जेह्ड़ा इ'यां मंत्र आपूं बनाई लैना, ओह्दी कोई गारंटी नहीं। उस मंत्र गी फिर दृढ़ विश्वास कन्नै जपना कि मंत्र गै भगवान। अजामिल बेशक पापी हा, अजामिल दी कथा आंदी भागवत महापुराण च। अजामिल बेशक पापी ही, पर जेह्ड़ा उसी गुरु मंत्र देई गेदे हे, जेह्ड़ा गुरु मंत्र उसी दस्सी गेदे हे, उस मंत्र दे उप्पर उसी दृढ़ विश्वास। तां करियै अजामल दे बलाने उप्पर भगवान गी औने पे। जे उसी विश्वास नहीं हुंदा ते भगवान नहीं औंदे। हनुमान नाटक विच हनुमान दी कथा औंदी। हनुमान नाटक इक ग्रंथ ऐ। इक बारी हनुमान प्रेत बनी। एह् हनुमान नाटक दी ग्रंथ दी कथा। हनुमान ने भगवान गी पुच्छेआ, "प्रभु, प्रेत योनि ते बड़ी गंदी होंदी, प्रेत योनि दे बारे च ते दस्से दा ऐ कि 100 बारी नरक मिलना अच्छा ऐ, प्रेत बनना पै।" मैं प्रेत कि'यां बनी? भगवान आखदे, जिसले बंदा कथा व्यास कोलू उप्पर होइयै कथा सुने ते ओह् प्रेत बनदा। सुना दे? कथा करने आह्ले कोलू सुनने आह्ला उप्पर बवे, उसी केह् पाप लगदा, ओह् मरने दे बाद च प्रेत बनदा। वेद व्यास जी ने बड़ी अच्छी व्यवस्था की थी कि कथा सुनने आह्ले गी तां गै चरणें च बठाए दा कि कथा सुनने आह्ले दे चरणें च बेहियै कथा सुनी जाए, ओह्दा फल मिलदा। हनुमान, तू किस पाप कन्नै प्रेत बनेआ? जिसलै मी अर्जुन गी गीता सना दा हा ते तेरा आसन जेह्ड़ा ऐ, ओह् मेरे कोल उच्चा। तू मेरे रथा दे उप्पर बैठे दा। मैं ख'ल्ल उपदेश देआ दा हा ते तू उप्पर बैठे दा, जेह्दे कन्नै तुगी प्रेत बने। बड़ी सावधान होइयै कथा सुननी। पद्म पुराण च दस्से दा, झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। और प्रेत योनि सब तू गंदी योनि। और पुराण दी गल्ल तुस झूठी नहीं मन्नी सकदे। पुराण भगवान दी बाणी। पुराण कुसै बंदे ने थोड़े लिखे। पुराण वेद व्यास ने, वेद व्यास भगवान। भागवत कथा बंदे गी जीना सखांदी, इंसान बनाई ओड़दी बंदे गी भागवत कथा, देवता बनाई ओड़दी बंदे गी। पैह्ले बंदा पशु होंदा ऐ, कथा बंदे गी पशु उप्परा देवता बनाई ओड़दी, भगवान बनाई ओड़दी बंदे गी। झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा, झूठे मूंह पूजा करने आह्ला प्रेत बनदा। मैं कोई गल्लां निं तुसें ला दा, केह् लोड़ ऐ गल्लां लाई, पर जे मी क्लीयर करना नेईं ते तुस पद्म पुराण पढ़ेओ कुतै, एह् गल्लां सारियां ओह्दे च। कथा विच विघ्न पाने आह्ला बंदा प्रेत बनदा। सुना दे? सुनना ओह् गल्लां हून, एह्कड़ियां शैल गल्लां सुनी लैओ। जे भांडे विच सराख होग ते भांडा नेईं भरोना, जिन्नी मर्जी बदल ते बरखा पौंदी र'वै। अस केईं बारी अपने आप गी पुच्छने आं सारे, यार, इन्नियां कथां सुना दे आं अस, इन्नियां पूजा करा दे आं, इन्ना दान पुन्न करा दे आं, लेकिन साढ़ा कल्याण की निं होआ दा? सानू शांति की निं मिला दी? अस अपने आप गी पुच्छने आं केईं बारी। अक्की गे आं कथा सुनी सुनी, दान करी करी अक्की गे आं, भंडारे करी करी अक्की गे आं, लेकिन फर्क की निं पेआ? सुराख। जिस भांडे च सुराख ऐ, जिन्ना मर्जी पानी पांदे जाओ, ओह् भरोना थोड़ी। पैह्ले अपने सुराख बंद करो, पैह्ले अमल करो, फिर भांडा बड़ी तौले भरोई जाना। मैं निं आखा दा, फिर इक रमायण बी आखा दी। केह् आखा दी? निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहे कपट छल छिदर न भावा। छिदर सुराख। चलो हून ते तुस मनगे ओ ना, क्योंकि हून ते मी रमायण दी चपाई पौगी, हून ते मन्नने पौना। मेरी गल्ल तुसें हैनी मन्ननी, पर रमायण दी गल्ल मन्नने पौनी, क्योंकि राम ने, राम दी गल्ल ते मन्नी। छिदर होंदा सुराख। भगवान आखा दे, जिन्ने धड़ी छिदर न, सुराख न, साढ़ी सुनी दी कथा बी इ'यां बगी जानी, जि'यां टुट्टे दे भांडे च पानी बगी जंदा। साढ़ा दान बी कीते दा इ'यां बगी जाना, जि'यां टुट्टे दे भांडे च पानी नेईं बगदा। पैह्ले उस भांडे दे सुराख बंद करने। पद्म पुराण विच ब्रह्मा नारद गी आखदे हे, नारद, जेह्ड़ा कथा विच विघ्न पांदा, जग विच विघ्न पांदा, अच्छे कम्मां च विघ्न पांदा, ओह् मरने दे बाद च प्रेत बनदा। चलो, जे तुस नेईं कथा च सैह्योग करी सकदे ते ओह्दे च विघ्न निं पाना। प्रेत योनि बड़ी गंदी, बड़ी गंदी। धुंधुकारी प्रेत। पैह्ली कथा आंदी धुंधुकारी दी प्रेत, ओह् बी कथा सुनियै तरी। ते गोकर्ण पुछदा, "यार, तू प्रेत बने दा, खन्ना केह्?" उन्नै आखेआ, "टट्टी खन्ना।" जिसलै खाने गी मंगना ना, ते जमदूत टट्टी धरदे मेरे अग्गें, एह् प्रेत दा खाना। ते बनी जागे ते फिर दिक्खो केह् होना। केह् खन्ना होन्ना? बमन, बमन होंदी उल्टी, बमन आखदे उल्टी। जेह्ड़ी उल्टी कीती दी होंदी कुसै ने, किन्नी मुश्क होंदी ओह्दे च, ओह् प्रेत दा खाना ऐ। कफ, कफ जानदे ओ? जानदे कफ नेईं? बलगम, जेह्ड़ी बुड्ढें थुक्की दी होंदी, पीली पीली आइसक्रीम आंगर, ओह् प्रेत गी दिंदे जमदूत खाने। ते प्रेत कु'न बनदा? सुनो, जेह्ड़ा कथा करने आह्ले कोलू उच्चा होइयै कथा सुने, ओह् प्रेत बनदा। कदें बी कोई कथा करा दा होवे ते ओह्दे कोलू, ओह्दे बराबर बी निं बौह्ना, ओह्दे ख'ल्ल बौह्ना। हनुमान गी प्रेत बनने पे, क्योंकि उन्न गीता जिसलै भगवान सना दे ते उप्पर रथा दे उप्पर। हनुमान नाटक च नेईं। यज्ञ, पूजा, कथा च विघ्न पाने आह्ला प्रेत। कोई कथा होआ दी ऐ, कोई यज्ञ होआ दा, कोई पूजा होआ दी, ओह्दे च विघ्न निं पाना। उस्सै मौके पुन्न सड़ी जंदे उस बंदे दे। और मरने दे बाद च प्रेत बनदे। झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। झूठे मूंह गीता पढ़ने आह्ला, झूठे मूंह रामायण पढ़ने आह्ला, झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। कोई गीता पढ़नी ऐ, कोई रामायण पढ़नी ऐ, कोई बी कुछ स्वाध्याय करना ऐ, कथा सुननी, झूठा मूंह नेईं। पैह्ले सुराख बंद करो अपना, फिर फल मिलन लगा। मंदर दे विच खाने आह्ला, मंदर दे अंदर खाने आह्ला, मंदर दे अंदर जूठ बलारने आह्ला। केईं मूर्ख होंदे, मंदरा दे अंदर गै बेहियै खांदे, उत्थै जूठ सुट्टी औंदे, प्रेत बनदे। मंदर दे अंदर उच्चा बोलने आह्ला। केइयें गी दिक्खेआ, मंदर दे अंदर फोन करा दे होंदे, केइयें इ'यां लड़ा दे होंदे। इक पासे भगवान दे अंदर कोल बैठे, उसी फिर भगवान नहीं समझदा। अजामल दी कथा भागवत च आंदी। जिदा जन्म ब्राह्मणें दे घर होआ। धुंधुकरा दी कथा होंदी, जिदा जन्म ब्राह्मणें दे घर होआ। शिव पुराण च बिंदु ब्राह्मण दी कथा आंदी, जिदा जन्म ब्राह्मणें दे घर होआ। सारियां कथां ब्राह्मणें दी। शिव पुराण शुरुआत ब्राह्मण कोल, भागवत धुंधुकारी ब्राह्मण, अजामल ब्राह्मण। की भला? जिसलै ब्राह्मण बिगड़ग ते समाज बिगड़ग। जिसलै ब्राह्मण बिगड़ेआ ते समाज बिगड़ेआ। ब्राह्मण होइयै जेह्ड़ा पूजा पाठ नेईं करदा, शिव जी उप्पर जल नेईं चढ़ांदा, सूरज भगवान गी जल नेईं दिंदा, ओह् बी प्रेत बनदा। चलो, त्रिकाल संध्या ब्राह्मण लेइयै इक संध्या ते उन्न करनी चाहिदी। ब्राह्मण लेई त्रिकाल संध्या। अगर ओह् कलयुग च इक संध्या करी ओड़दा ऐ, तां बी बची जा। अजामिल ब्राह्मण हे, पूजा पाठी ही, रोज मंदर जंदा। माता पिता दा कल्ला कल्ला पुत्तर। निंदेआ करगे, आलोचना करगे, प्रेत बनगे। उस ब्राह्मण दी कोई इन्नी मिट्ठी बाणी ही, इन्ना विद्वान हा, इन्ना अच्छा ओह्दा कोई कथा करने दा तरीका हा। तरीका बी होंदा भाई। हून शास्त्री महाराज कथा करदे हे ते वाकया अमर कथा, दुनिया हजारें मीलें पर औंदी। इ'यां बड़ी दुनिया कथा सुनन उंदी आंदी, मजा आंदा हा दुनिया गी। जे अज्ज 500 बंदा आना ते कल 500 होर बधी जाना, परसों 500 होर बधी जाना। इ'यां दुनिया बधदी गेई प्रयाग संगम दे उप्पर। जिसलै मती दुनिया होई गेई, उस जूसी दा, जूसी प्रयाग गी आखदे, प्रयाग दा नां गै जूसी ऐ। जेह्ड़ा गंगा दा एह् पासा ओह् जूसी ऐ ते जेह्ड़ा पार ऐ ओह् प्रयाग संगम ऐ। जूसी दा इक मुखिया, मुखिया लाई लैओ, सरपंच लाई लैओ जां कोई एमएलए लाई लैओ, जेह्ड़ा उस इलाके दा कोई हैड बंदा, प्रधान। उ'नें जिसलै दिक्खेआ सारी दुनिया कथा च जा दी, ते जे मी निं गेआ ते अग्गूं मी वोट कुत्थूं लैने? में बी जाना चाहिदा, क्योंकि लोकें गी पता लग्गे भई लै भई एह् बी आए दा कथा च। पर ओह् कथा सुनन निं आया, ओह् इसलेई आया कि सारी दुनिया जा दी ऐ, मी मुखिया आं, मी प्रधान आं, मी निं गेआ ते लोकें आखना। केईं लोक कथा च नंबर बनाना, ओह् बी पाप ऐ। कथा च बिल्कुल निक्के बनी जाना। भगवान दा दरबार, भगवान दी कथा। ओह् मुखिया जेह्ड़ा हा, ओह् बी 10-12 कन्नै चुट्ट ले उ'न्नै। हून इ'यै लेह् बंदे कन्नै 10-12 चुट्ट ते फिरा दे गै होंदे न। बड्डे बंदे कन्नै 10-12 गड्डी च बैठे दे गै होंदे चुट्ट। 10-15 चुट्ट ले ते ओह् बी जानी के कथा दे बिच आनी बैठा। कथा होआ दी ही बड़ी सैल, बड़े लोक कथा सुनदे हे बड़े नंद कन्नै, बड़े मजे कन्नै। ओह् बड्डी हारी पग्ग बन्नियै मुखिया हा, बिच बेही गेआ, पंज सत्त चुट्ट दुआले ब्हाली ले, कथा दे बिच लगा गड़ाके मारी मारी हस्सन। कथा निं सुने, कथा च विघ्न पाए। पिट्ठ करी ओड़ी कथा करने आह्ले पासै, इ'यां सिर्फ आई गेआ भी लोक जा दे, में बी जन्ना। ते 10-12 चुट्ट उ'ऐ ले पापी कन्नै ब्हाले ते कथा च उद्धर ओह् ब्राह्मण कथा करा दा, उन्न बिच अपनी गै कथा लाई दी। गड़ाके मारी मारी, जोरी जोरी हस्सा दे, कथा च विघ्न पवा दा। उस पाप दी खातर जेह्ड़ा उन्न कथा च विघ्न पाया, भगवान दी कथा च विघ्न पाया, उस दी पाप दी खातर ओह् ग्रां दा मुखिया सप्प बने। सप्प बनी, सप्प बी सैल बड्डा। सप्प बनियै ते इक वृक्ष हा, ओह्दे च इ'यां इक वृक्ष होंदा ना, इ'यां फट्टे दा, बिच खोह् जेही होंदी वृक्षें च, केइयें च फट्टे दे वृक्ष होंदे ते बिच खोह् होंदी, गुफा जेही, ओह्दे बिच रौह्न लगी पे। मुखिया सैल पूरा प्रधान हा जेह्ड़ा, उसी कथा च विघ्न पाने दा पाप केह् लग्गा कि ओह् सप्प बनेआ मरने दे बाद। क्योंकि कथा एह् निं कि अस कथा सुनना आवै, एह् चीज दिखचै कि कथा बिच अस कोई गलती ते निं करा दे आं। जेह्ड़ी कथा बिच गलती होई जानी, ओह् एड्डा बड्डा पाप बनी जाना, जिन्न थुआढ़े सारे गै पुन्न फूकी ओड़ने। एह् बी सावधान रौह्ना। कथा च कीती दी गलती माफ गै निं होनी। इ'यां गलतियां कथा च माफ होई जानियां। जिसलै ओह् सप्प बनी गेआ, सप्प बनियै ते इक दरख्त दे बिच रौंह्दा हा सप्प बनियै। मते चिरा बाद दुर्वासा ऋषि इक बारी आए अपने 10,000 चेलें गी लेइयै प्रयाग न्हौन। प्रयाग स्नान करन, जि'यां माघ म्हीने लोक जंदे ना प्रयाग न्हौन, इ'यां दुर्वासा ऋषि 10,000 चेलें गी लेइयै ते प्रयाग संगम उप्पर स्नान करन आवा दे हे। उ'नें दिनें पैदल गै चलदियां हां जमातां साधुएं दियां। अजें बी चलदियां, तीर्थें दे उप्पर अजें बी जमातां चलदियां। जिसलै ओह् पैदल आवा दे हे ते उस्सा केह्ड़े वृक्ष दे ख'ल्ल संध्या दा टैम होई गेआ। ब्राह्मण दा जेह्ड़ा संध्या दा टैम होवे ते ब्राह्मण उस मौके संध्या करदा ऐ। जि'यां सवेरे संध्या होंदी, दो पैह्र, जिसलै दो पैह्र मिलन उसलै ब्राह्मण ने संध्या करनी होंदी। दो पैह्र जिसलै मिला दे होन 12-1 बजे कन्नै, उसलै बी संध्या दा टैम, उसलै बी ब्राह्मण ने स्नान करना होंदा। इक फिर होई गेई सायं संध्या। जिसलै दिन घरोने आह्ला होवे, सूरज डुब्बने कोलू पैह्ले ब्राह्मण स्नान करियै ते पूजा च बेही जा। ओह् तरकालां पेई गेइयां। दुर्वासा ऋषि ने आखेआ, "भई इत्थै गै अपना नित निजम करी लैचे, इस पेड़ दे ख'ल्ल गै।" स्नान कीता सारें ते संध्या शुरू होई गेई। दुर्वासा ऋषि अपने चेलें गी कथा सनान लगी पे। पैह्ले जेह्ड़े गुरु होंदे हे ना, ओह् अपने शिष्यें गी कथा गै सनांदे हे भगवान दी। अजकल ते भगवान दियां कथां सुनने गी लभदियां गै नेईं, औंदियां ही नेईं, कुसै गी सनाए कु'न, लभदियां ही नेईं अजकल। पर पैह्ले जेह्ड़े गुरु होंदे हे ना, ओह् चेलें कोल जंदे हे ते उ'नेंगी कोई कथा गै सनांदे हे, ज्ञान सनांदे हे। अजकल ज्ञान कथा सुनने नी लभदी, अजकल अपनी व्यथा गै सनांदा, हर कोई सनांदा। जित्थै बवो, बस ओह् ऐसी अपनी व्यथा स्हेड़ी ओड़दा, ऐसी व्यथा स्हेड़ी ओड़दा, ओह्दी तरकालें सेधा मुकदी गै नी क्हानी, घरा दी गै नी स्यापे मुकदे ओह्दे। कोई साधु मिलेआ, कोई संत मिलेआ, कोई गुरु मिलेआ, बेहियै भगवान दी कथा सुनो। लेकिन साधु मिलेआ, घर आया, उस साधु गी फिर अपनी शुरू करी दिंदे, "मेरी नूंह् ने इ'यां कीता, मेरे पुत्तरा ने इ'यां कीता", ओह् तरकालें सेधा गल्ल गै निं मुकदी उं'दी। इन्ने धोड़ी गुरु दे जाने दा टैम होई गेआ। अज्ज कथा निं रेही, अज्ज व्यथा रेही। पैह्ले कथां हां ते लोक सुखी हे, कथां लोप होई गेइयां, व्यथा आई गेइयां, लोक दुखी होई गे। सुनो, जिसलै दुर्वासा ऋषि अपने चेलें गी कथा सनान लगी पे भगवान दी, जिसलै कथा मुक्की ना, जिसलै गुरु, अच्छा, दुर्वासा ऋषि शिव जी दे अवतार हे, जिसलै कथा मुक्की ते महाराज जी, उस खोह् दे बिच जेह्ड़ा ओह् सप्प रौंह्दा हा ना, ओह् सप्प मरेआ कथा सुनने कन्नै। ते उस्सा जगह स्वर्ग दे बिचों इक विमान आई। देवदूत बैठे दे विमान लेइयै आए। सप्पा दे बिचों ओह् ग्रां दा मुखिया हा जेह्ड़ा, प्रयाग जूसी दा जेह्ड़ा प्रधान जेह्ड़ा बंदा हा, जिन्न पिछले जन्म च कथा च विघ्न पाया हा, कथा बिच विघ्न पाए दा हा, उ'ऐ सप्प बने दा हा। जिसलै ओह् दुर्वासा दी कथा सुनियै ते विमान च बेहियै जान लगा ना, देवता बनियै स्वर्ग गी, ते उन्न दुर्वासा ऋषि गी प्रणाम करियै विमान च बौह्न लगा, पकर्म करियै। दुर्वासा ऋषि ने पुच्छेआ, "भई तू कौन ऐ भई? अपना परिचय देइयै जा।" उन्न आखेआ, "महाराज जी, पिछले जन्म च मी प्रयाग मेरा जन्म होया, तीर्थ दे उप्पर, ते मी ग्रां दा मुखिया, मुखिया होंदा प्रधान बंदा, बड्डा बंदा जिसी आखदे ना, बड्डा मुखिया, कोई एमएलए, कोई सरपंच, इ'यां जेह्ड़े बड्डे बंदे होंदे। मी ग्रां दा मुखिया हा। माघ म्हीने इक ब्राह्मण कथा करन आया, उ'ऐ सना दा, सप्प गै सना दा दुर्वासा ऋषि गी। ते ओह् इन्नी अच्छी ब्राह्मण कथा करदा हा कि ओह्दी कथा सुनने लेई बड़ी-बड़ी दूरा लोक औंदे। इक दिन मी सोचेआ कि हून इलैक्शन औने आह्ली ऐ ते लोक जित्थै कट्ठे दे होए दे होन, मी सोचेआ हून वोट लैना, में बी जन्ना कि लोक आखन, "भाई, एह् बी कथा च औंदा।" में बी चली गेआ, पर मी कथा सुनन निं गेआ। मी इन्ना पापी ही, इन्ना मूर्ख बंदा हा कि इन्नी सुंदर भगवान दी कथा होंदी ही, इन्नी सुंदर लोक श्रद्धा कन्नै भगवान दी कथा सुनदे हे, मी इन्ना दुष्ट बंदा हा, कथा बिच चुट्ट लेइयै गेआ 10-12, उल्टा कथा बिच जाइयै मी बड्डे-बड्डे गड़ाके मारने, कथा च विघ्न पाना। उस कथा च विघ्न पाने कन्नै मेरे पुन्न खत्म होई गे। मरने दे बाद च मैं सप्प बनेआ ते इस खोह् दे विच रौंह्दा। हे गुरुदेव, तुसें भगवान दी कथा अपने चेलें गी सनाई ते मेरे पापिया दा कल्याण होई गेआ। ते जे थुआड़े जे गुरु संत नेईं औंदे ते खरे मी होर हजारां साल इत्थै सप्प बनियै रौह्ना हा। धन्यवाद गुरुदेव थुआड़ा, भगवान दी कथा दा, कि मेरा कल्याण होई गेआ भगवान दी कथा सुनियै ते थुआड़े दर्शन करियै। क्यों कि मी पिछले जन्म च कथा च विघ्न पांदा। कथा च विघ्न पाने आह्ला इंसान नीच योनियें च चली जंदा। नेईं सैल कथा दी, अपने घर बवो, लेकिन कथा दी निंदेआ निं करो। नेईं कथा समझ औंदी, अपने घर बवो, कथा करने आह्ले दी निंदेआ मत करो। नेईं जाओ, नेईं शैल लगदी, पर निंदेआ निं करो। प्रेत बने। एह् पद्म पुराण दा प्रसंग ऐ। कथा विच जाओ, इक्को लक्ष्य रक्खो, कथा बंदे गी तुरंत फल देई ओड़दी। जिन्नी जल्दी कथा विच बंदे गी मनोकामना पूरी होंदी, इन्नी कुतै निं होंदी। पर कथा च ऐसा जाओ कि मैं भगवान दे दरबार च चलेआ और पूरी श्रद्धा कन्नै भगवान दी कथा सुनो, जो मना च सोचगे ओह् पूरा होई जाना। पूरा तां निं होंदा, अस कथा गी कथा निं समझदे। अस कथा बिच बी इक शुक्ल मेला लैन जन्ने आं, मनोरंजन करन जन्ने आं, जेह्दे कन्नै उल्टा पुन्न कमांदे कमांदे अस पाप कट्ठा करी लैन्ने। कथा बड़ा सुखी करी ओड़दी बंदे गी, सच में आखां। कथा देवता बनाई ओड़दी बंदे गी। और कथा सुनने गी मन उसलै गै करदा जिसलै पुन्न हो, पुन्न बगैर कथा च मन निं लगदा। अज्ज धोड़ी जे कुसा दा कल्याण होया ते कथा सुनियै ते संतें द्वारा होया। दस्सो जे कुसा दा संत दे बगैरा कल्याण होया, धुंधुकारी दा कल्याण कु'न कीता? गौकर्ण संत ने। गौकर्ण जैसे संत द्वारा धुंधुकारी दा कल्याण होया। सुखदेव मुनि जैसे गुरु द्वारा राजे परीक्षित दा कल्याण होया। संतें द्वारा अजामल पापी दा कल्याण होया। अपने आप गी सब तो बड्डा सौभाग्यवान मन्नो, जिसलै कोई संत गुरु मिलदा ऐ, फिर भगवान दी कथा मिलदी ऐ। शिव जी आखदे, "पार्वती, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ।" तुलसीदास आखा दे, दो चीजां दुर्लभ न, मिली जान ते समझी लैना बड़ी बड्डी भगवान दी कृपा ऐ। इक संत, इक कथा। आओ कथा गी शुरू करचै। सूत जी सना दे, सुखदेव भगवान सना दे कि हे राजन, चंद्रवंश इस संसार दे विच, जेह्दे च भगवान कृष्ण दा अवतार होया। चंद्रमा कोलू चंद्रवंश चलेआ, सूरज कोलू सूरजवंश चलेआ। ब्रह्मा जी दे नेत्रें दे विचों अत्रि ऋषि पैदा होए। अत्रि ऋषि दे पुत्र चंद्रमा। चंद्रमा दे पुत्र बुध होए, जिसी अस बुधवार आखने। एह् चंद्रमा दा पुत्र होए। भौम मंगल जेह्ड़ा ऐ, एह् धरती दा पुत्र होए। मंगलवार गी आखदे ना भौमवार, भौमी पुत्र। एह् जेह्ड़े सत्त वार न, एह् बी कुसा दे पुत्र न। सोम चंद्रमा गी आखदे, सोमवार पैह्ला वार होई, दूसरा आई गेआ भौम, मंगलवार, भूमि दा पुत्र, धरती दा पुत्र। और मंगल दा जन्म जेह्ड़ा उज्जैन दे विच होया। अज्ज बी उज्जैन जागे ओ ना, शिप्रा नदी दे किनारे, जित्थै महाकालेश्वर दी नगरी ऐ। उज्जैन महाकालेश्वर भगवान ना ज्योतिर्लिंग। शिप्रा नदी, शिप्रा नदी अमृत ऐ। जित्थै 12 सालें बाद कुंभ बी लगदा, जित्थै भगवान कृष्ण पढ़ने लेई स्कूल दाखल होए। शिप्रा नदी दे किनारे अज्ज बी ओह् स्कूल चला दा जित्थै कृष्ण पढ़दा। जिस स्कूला च कृष्ण ने पढ़ाई कीती दी, इस मौके बी ओह् स्कूल चला दा। इस मौके संदीपनी ऋषि दा आश्रम अजें बी चला दा ओह् स्कूल। शिप्रा दे किनारे, शिप्रा जि'यां हरिद्वार गंगा ना, इ'यां उज्जैन शिप्रा और महाकाल दी नगरी। महाकाल शिव जी गी आखदे। कि शिव जी महाराज धरती फाड़ियै उत्थै प्रकट होए। अज्ज बी उत्थै खड्डा, जित्थै महाकाल दा मंदर ऐ ना, धरती दे बिच ऐ, खड्डे बिच ऐ। जेह्ड़े महाकाल दे दर्शन कीते दे न जि'नें, ओह् मेरी गल्ला गी समझा दे होने, ते जि'नें नेईं कीते दे उ'नेंगी केह् पता। अज्ज बी जेह्ड़ा ओह् महाकाल दा मंदर ऐ, ओह् खड्डे बिच ऐ। धरती फाड़ियै शिव जी प्रगट होए, धरती फाड़ी। कैली कि दूषण नां दा इक राक्षस, उस राक्षस ने देवतें कोलू मारी कुट्टियै ते स्वर्ग खोई लेआ। ध्रोइयै कथा गी सुनो, बड़ी शैल कथा ऐ। कथां बड़ियां बड़ियां शैल न। कथां ते इन्नियां शैल न कि मी आखा दा, कदें दिन रात कथा होंदी र'वै, बंदे दा उट्ठने गी मन निं करदा, भुक्ख बी निं लगदी, इन्ना सोआद ऐ कथें च। दूषण नां दा इक राक्षस, उन्न देवतें गी मारी कुट्टियै स्वर्ग खोई लेआ। स्वर्ग उप्पर भी अपना अधिकार कर लेआ ते फिर आखन लगा, इस धरती उप्पर जेह्ड़ा भी कोई पूजा पाठ करदा ना, ओह्दी चमड़ी त्रोड़ी देओ मारी। जेह्ड़ा भी कोई मंदरें च पूजा करदा लभदा, उसी कुट्टो चंगी चाल्ली, मारो। कोई बंदा शिव जी दी पूजा नहीं करनी चाहिदी कुछ। उत्थे इक ब्राह्मण दे चार पुत्तर हे। ओह् रोज सवेरे शिव जी दी पूजा करदे, बड़े विश्वास कन्नै। पूजा सारी दुनिया करदी, विश्वास कन्नै बड़े घट्ट करदे न, बड़े थोड़े। फल उसी मिलदा जेह्ड़ा विश्वास कन्नै करदा। थोड़ी पूजा करो, विश्वास कन्नै करो। दूषण नां दे राक्षस गी मंत्रियें सनाया कि उज्जैन दे विच शिप्रा नदी दे किनारे ब्राह्मण न चार, ओह् कोई शिव जी दी पूजा करा दे, बाकी ते कोई डरदे करदा गै नहीं, इन्ना डर होंदा। ते उस चौं ब्राह्मणें दे पिच्छे जेह्ड़े बाकी बी बेचारे, जि'यां हुन तुस साढ़े पिच्छे इन्ने लोक बैठे दे, इ'यां होर बी दुनिया उं'दी पूजा दिक्खने लेई उत्थै बैठी दी ही। कोई 100-200 बंदा होई गेदा हा उत्थै कट्ठा। ते उस राक्षस दा आर्डर हा भई कोई पूजा करदा ऐ ते उसी मारी कुट्टी सुट्टो। मंत्रियें सनाया, "महाराज, उज्जैन दे विच चार ब्राह्मण न, ओह् पूजा करा दे न शिव जी दी, ते 100-200 बंदा उं'दी पूजा दिक्खा। जां मिगी मेरे कन्नै चलो।" हुन शंकर भगवान केह् करे, मूर्खा कन्नै केह् करना? शिव जी महाराज ने रावण गी इक शिवलिंग दित्ता। सुनेओ, जि'यां विभीषण गी राम ने अपनी मूर्ति दित्ती ना, इ'यां शिव जी ने शिवलिंग दित्ता रावण गी, अपना आप दित्ता, "एह् लै, लेई जा। पर इक कम्म करेआं रावण, जे रस्ते च निं छोड़ेआं, जे रस्ते च छोड़गा, में उत्थै स्थापन होई जाना, अग्गें निं जाना।" रावण आखन लगा, "इन्ना हारा बट्टा, मी कलाश चुक्की ओड़ेआ ते इन्ना हारा निं मेरे कोल चुकोना।" रावण उसी शिवलिंग गी कावड़ च पाइयै लेआ दा। म्हीने चलनी, एह् सारे कोलू पैह्ला कावड़ कौन ऐ? रावण। ते रावण कावड़ च पाइयै शिव जी गी लेआ दे हे लंका। हुन शिव जी दा मन, विष्णु नहीं जाना चाहते, इ'यां शिव जी भी नहीं जाना चाहते। उस मौके शंकर भगवान ने वरुण देव गी बुलाया। वरुण देवता हाजर होई, "प्रभु, केह् आज्ञा?" शिव जी महाराज ने आखेआ, "इ'यां करो कि रावण गी इन्ना बाथरूम लग्गे, इन्ना बाथरूम लग्गे कि मी लंका च नहीं जाना।" रावण चुक्कियै जा दा हा, जिल्ले झारखंड पुज्जा ना, जित्थै बैजनाथ धाम, बोलो बैजनाथ धाम भगवान की जय। हत्थ खड़े करो जिन जिन बैजनाथ दे दर्शन कीते। पंडित जी करी आए, कर्मे आह्ला बंदा भाई जेह्ड़ा। झारखंड च बैजनाथ ऐ, अज्ज बी उस शिवलिंग दे उप्पर रावण दे अंगूठे दा निशान। रावण जिसलै लेइयै आवा दा हा, जिसलै झारखंड पुज्जा ना, ते बाथरूम लग्गी पे। शिव जी महाराज ने विष्णु भगवान गी आखेआ, कन्हैया गी, कृष्ण गी, "प्रभु, मी एह्दे कन्नै हैनी जाना, कुतै मिगी एह् लंका निं लेई जाए, लंका ते रोज गवां बढोंदियां, संडे बढोंदे, एह् मिगी बी भ्रिश्ट करी ओड़ेगी।" कन्हैया आखला, "चिंता निं कर भोले बाबा।" कन्हैया ग्वाला बनियै ना, बैजू ग्वाला बनियै, ते रावण गी लग्गी पेआ बाथरूम बड़ा ज्यादा। रावण ने आखेआ, "हुन कावड़ कुत्थै रक्खां?" कावड़ यात्रा दा इक निजम होंदा कि कावड़ धरती पर निं रक्खना होंदा। अजें बी कावड़ दा नेईं, जां ते कुसै वृक्ष उप्पर टंगना होंदा, जां कुसै गी फड़ाना होंदा। कावड़ अगर धरती पर रक्खी ओड़ो ते यात्रा ओह्दी खंडत होई जंदी। रावण ने सोचेआ, उ'नें कावड़ कुसी फड़ां? उस्सै मौके बैजू ग्वाला, बैजू कौन है? कृष्ण भगवान। कृष्ण भगवान ग्वाला बनियै ते उत्थै जंगल च हे, गवां चारा दे। रावण ने बाज मारी, रावण कोलों पनछोया नहीं कि कृष्ण है। रावण ने आखेआ, "ले मेरा कावड़ फड़ेआं, मैं बाथरूम करी।" ओह भगवान विष्णु कन्हैया, रावण कोल पनछोया नहीं। जिसलै उन्नै कावड़ उसी फड़ाया, आपूं बाथरूम चली गेआ। रावण गी इन्ना बाथरूम लग्गे दा हा, जिन्ना टैम दित्ते दा हा उस ग्वाले ने, ओह्दे कोल बद्ध टैम लग्गी गेआ। हुन बाथरूम करियै रावण ने न्हौना हा, न्हाइयै ते फिर कावड़ गी फड़ना। गोपियां बोलो। जमुना किनारे। राधे श्यामा। जमुना किनारे। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। ग्वाल भी बोलो। राधे श्यामा। जमुना किनारे। राधे श्यामा। रास रचावे। राधे बोलो सारे। श्यामा। गौआं चरावे। राधे श्यामा। माखन खावे। राधे श्यामा। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। वृंदावन में। राधे राधे। वृंदावन में। राधे राधे। कुंज गली में। राधे राधे। बरसाने में। राधे राधे। जन्मभूमि में। राधे राधे। बरमंड घाट में। राधे राधे। महावन में। राधे राधे। मंडली वन में। राधे राधे। निधि वन में। राधे राधे। बंसी what पे। राधे राधे। बरसाने में। राधे राधे। नंद गांव में। राधे राधे। गिरिराज पे। राधे राधे। कुसुम सरोवर। राधे राधे। राधा कुंड पे। राधे राधे। कृष्ण कुंड पे। राधे राधे। कोकिलावन में। राधे राधे। श्री घाट पे। राधे राधे। गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया श्याम मुरारी, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया श्याम मुरारी, बोलो। मैं दुनिया चों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। ओए मैनू मिल गया हारां वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया मुरली वाला, मैं दुनिया जोगी लैना। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 बोलो शंकर भगवान की जय। इस म्हीने च कथा सुनने दा बड़ा पुन्न ऐ, बड़ा पुन्न। इस पुरुषोत्तम मास विच पुरुषोत्तम भगवान दी कथा दा बड़ा महत्व। इस म्हीने विच निक्का जेहा पुन्न भी सुमेरु पर्वत आंग लेखा, प्हाड़ आंग लेखा पुन्न बनी जंदा। मैं सोचदा हा, जेड़ा पुन्न बड़े-बड़े पढ़े लिखे दे प्राप्त नहीं करी सकदे, ओह् पुन्न अनपढ़ मूली चक्का आह्ले प्राप्त करी सकदे। मैं सोच ही करा दा हा, आखदे मूली चक्का दे अनपढ़ लोक, एह् अनपढ़ न? एह् अनपढ़ न? जे अनपढ़ होंदे ते दमासा लंघियै कथा सुनदे जां दमासे दे पैह्ले सुनदे? उद्धरा दमासा शुरू होया, उद्धरा कथा शुरू होई। फिर एह् अनपढ़ नहीं ऐ। इ'यै लेह् दा संजोग भगवान गै बनाई ओड़दा। आखदे न सिद्धे साधे दा रब्ब कौन होंदा? रब्ब होंदा। केईं लोक म्हूर्त कढांदे रौंह्दे, पंतें कोल जाइयै पत्रियां दिखदे, म्हूर्तां कढांदे। इ'नें अनपढ़ें दा म्हूर्त भगवान ने अपने आप कड्ढी ओड़ेआ। एह् कदूं पंता कोल गे हे म्हूर्त कढान? अपने आप म्हूर्त बनी गेआ। ओह् अपने नां दी ताड़ी बी नहीं मारगे। इन्ने कंजूस हो तुस। मैं सना दा हा, रावण ने ओह् जेह्ड़ा शिवलिंग है ना, ओह् लंका नहीं गेआ, शिवजी लंका नहीं गे, झारखंड रेह्। कृष्ण भगवान गी फड़ाइयै भगवान ने उत्थै स्थापन करी ओड़ेआ। जिसलै रावण बाथरूम करियै न्हाइयै आया ते आखन लगा, "भोले बाबा, चलो हुन लंका।" शिवजी, आकाशवाणी होई, "रावण, हुन नहीं जाना।" आखन लगा, "तू जाना नहीं? मैं कलाश चुक्की ओड़ेआ ते मैं तुगी छोड़ना? इन्ना हारा बट्टा, इन्ना हारा शिवलिंग।" सारें कोला निक्का जेह्ड़ा ना, ओह् बैजनाथ। पिछले हफ्ते अस गेदे हे, देवी दिक्खी आए। जेह्ड़ा रावण दा अंगूठा हा ना, देवी पुच्छन लग्गे दा कि नेईं लग्गे, इ'यां कोल बेहियै दर्शन करवाए, कोल खाली। पिच्छे 5-7-10 दिन होई। रावण ने टिल्ल मारी ओड़ी। जिस रावण कोलों कलाश चुक्की ओड़ेआ, जिस रावण ने एड्डा प्हाड़ चुक्के, उस रावण कोलों इन्ना हारा बट्टा नहीं चुकोया। टिल्ल मारी ओड़ी, लगा बीहें बाहें कन्नै चुक्कन, भगवान गी कु'न चुक्के महाराज। रावण थक्की गेआ, जित्थै ओह् स्थापन होई गेआ, होई। जिसलै रावण ने दिक्खेआ आस्सै पास्सै कोई दिक्खा दा ते निं ऐ, बेइज्जती होनी, कोई देवी देवता ते निं दिक्खा दे, पर रावण कोलू इन्ना हारा बट्टा निं चुकोया। अहंकारी ते ऐ। रावण ने इ'यां पत्तरें कन्नै खट्टी ओड़ेआ, चली गेआ। जिसलै चली गेआ, मंदोदरी पुच्छन लगी, "प्रभु, तुस शिवजी गी लैन गे ते शिवजी कुत्थै ऐ?" आखन लगा, "इ'यां इ'यां गल्ल होई।" पिच्छों देवते आए, उ'नें पत्तर परे ढाए ते ओह्दी पूजा कीती। अज्ज दे बाद च उस शिवलिंग दा नां पेई गेआ वैजनाथ भगवान की जय। जय। क्योंकि उस ग्वाले दा नां भी वैजू, ओह्दे नां कन्नै ओह् मंदर होई। 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिर्लिंग वैजनाथ दा। ना शिव जी गे लंका च, ना विष्णु गे लंका च। इस कथा च एह् चीज सिक्खनी असें कि जिस घरा विच तमोगुणी अन्न बनदा ऐ, उत्थै भगवान, देवी देवता हैनी होंदे। रावण दे घर तमोगुणी अन्न बनदा, शराब बी होंदी ही, मास बी होंदा हा, लहसुन प्याज बी होंदा हा, तां करियै विष्णु बी निं गेआ ते शिव जी बी निं गेआ। ते साढ़े बी होग ते उन्नै औना साढ़े बी हैनी। एह् चेता रक्खेओ। सात्विक जित्थै प्रसाद होग, उत्थै भगवान, देवता, पितर औंदे। अपनी रसोई आपूं बना करो, भगवान गी भोग आपूं बनाइयै गै लाना। एह् चेता रक्खेओ। पैसे होन ते एह् निं कि पंज सत्त नौकरेआनियां रक्खी लेइयां, नौकरेआनियां बाह्र कम्म करन, रुट्टी आपूं बनानी। सुना दे? रुट्टी निं कुसै गी बनानी, क्योंकि जिन्न पैसे लेइयै रुट्टी बनानी ना, ओह्दी नजर सुच्ची होई गै निं सकदी। तुस आपूं बनागे, थुआढ़ा बाप होग। बाप दे भुक्खे देवता, बाप दे भुक्खे पितर, बाप दे भुक्खे भगवान। भगवान लेई ते रुट्टी आपूं बनाई ओड़ा करो। लांदे होंदे भगवान गी भोग? नेईं। ते रमायण च भगवान ने लिखे दा, जिनें घरें भोग निं लगदा, में उत्थै जंदा गै नेईं। ओह् सब कुछ पाप खंदे न। जित्थै भोग नेईं लगदा, ओह् सब कुछ पाप खा दे न। जिन्ने चौलें दे दाने, सब पाप। ते भोग लग्गी जाए ते सब गै प्रसाद बनी जंदा। नारायण। मैं हुन कथा उत्थै सनान लगा जित्थै शुरू कर लगा। अत्रि ऋषि ब्रह्मा दे पुत्र होए। अत्रि ऋषि दा जन्म ब्रह्मा दे नेत्र च होए। अत्रि ऋषि दी पत्नी होई अनसुईया, माता अनसुईया, पतिव्रता स्त्री। जित्थे पतिव्रता स्त्री होवे, उत्थे चंद्रमा जैसे, दुर्वासा जैसे, दत्तात्रेय जैसे भगवान के पुत्र बनी जांदे। देवता पितर उस घरा च औंदे। उस अत्रि ऋषि दे पुत्र होए चंद्रमा। चंद्रमा दे पुत्र होए बुध, जिसी अस बुधवार आखने। बुधवार दे बाद च औंदा बृहस्पतिवार, गुरुवार, वीरवार। बृहस्पति जेह्ड़े ओह् देवतें दे गुरु होए। अंगरा ऋषि दे पुत्र होए, देवतें दे गुरु होए। वीरवार दे बाद आई गेआ शुक्रवार। सुन लैओ पैह्ले, एह् कौन न? साढ़े इ'नेंगी बार गै निं आखा करो। शुक्र होए दैत्य गुरु शुक्राचार्य, जेह्दे कोल संजीवनी विद्या, मरे दे बंदे जींदे करने आह्ले। भृगु ऋषि दे पुत्र शुक्राचार्य। भृगु ऋषि दा नां सुने दा ना तुसें? जिन्न विष्णु भगवान दी छाती च लत्त मारी दी ते अज्ज बी पैरा दा नशान। भृगु ऋषि इक बारी नर्मदा दे किनारे 88,000 साधु कट्ठे होए। आखन लगे, इ'नें तिन्नें देवतें च भगवान कौन? ब्रह्मा भगवान आ, विष्णु आ, शिव जी आ, केह्ड़ा बड्डा इं'दे च? कि'यां पता लग्गग कौन बड्डा? कौन इं'दी परीक्षा लैग? भृगु ऋषि आखन लगा, मैं जन्ना भाई। भृगु ऋषि परीक्षा लैन गे ब्रह्मा, विष्णु, महेश दी कि इं'दे बिच भगवान कौन? तिन्ने च। भाई, भगवान दी परीक्षा ते कोई जुर्त आह्ला बंदा गै लेई सकदा, जेह्दे च जुर्त होवे। भृगु ऋषि च जुर्त ही, चली पेआ, ब्रह्म लोक च गेआ। जाइयै ब्रह्म लोक च जाइयै ब्रह्मा दी जान, ब्रह्मा दी कुर्सी पर बैठा, ब्रह्मा दे आसन पर बैठा। ओह् ब्रह्मा ने आखेआ, "ओह् मेरा पुत्तर होइयै ते मेरे बराबर बवा।" आखा, "मी तेरे कोलू घट्ट आं गै।" ब्रह्मा उसी मारने गी दौड़ेआ। भृगु ऋषि नट्ठे, आखन लगे, "एह् बी भगवान न, क्योंकि एह्दे च क्रोध ऐ, रजोगुण, सैह्न शक्ति है नहीं।" फिर कलाश पर गेआ शिव जी कोल। शिव जी कोल गेआ ते शिव जी दे बी जाई बराबर बैठा। शिव जी बी इ'यां बोलन लगी पेआ, "यार, तू मेरा भ्राऽ, तू बी ब्रह्मा दे पुत्तर ते मैं बी ब्रह्मा दा पुत्तर।" जानी जानियै शिव जी गी ऐसियां गल्लां करन लगा जेह्दे कन्नै क्रोध आवे। जिसलै ऐसियां गल्लां कीतियां, शिव जी महाराज त्रिशूल लेइयै मगर लग्गे, आखला, "एह् बी भगवान ऐ, एह्दे च बी गुस्सा ज्यादा, एह्दे च तमोगुण ऐ, ब्रह्मा च रजोगुण।" फिर गेआ बैकुंठ, अग्गे लक्ष्मी विष्णु दे चरण दबा दी ते विष्णु लेटे दे। सिद्धी जाइयै भृगु ऋषि ने विष्णु दी छाती दे विच लत्त मारी। जिसलै छाती च लत्त मारी, विष्णु भगवान ने फटोफट भृगु ऋषि दे पैर फड़ियै ते दबान लगी पे। आखन लगे, "पंडित जी, ऐसा नहीं होवे, मेरा वज्र शरीर ऐ, ऐसा नहीं होवे थुआड़े चरणें गी कोई चोट आई होवे।" विष्णु भगवान उंदे चरण दबान लगी पे। उस्सै मौके भृगु ऋषि ने आखेआ, "भाई, एह् भगवान, एह् भगवान, जेह्दे लत्त मारी ऐ मी, ते फिर मेरे चरण दबा दा, माफी मंगा दा, एह् भगवान।" उस मौके भृगु ऋषि ने अनाउंस करी ओड़ेआ ऋषियें च, ते अज्ज दे बाद च भगवान जेह्ड़ा ओह् नारायण। लेकिन लक्ष्मी नाराज होई गेई, घरै आह्ली नाराज होई गेई। महाराज नाराज नहीं होंदे? हून दोए जी बैठे दे होन, आपूं गप्प शप्प ला दे होन, ते दूआ बंदा सिद्धी आनियै घरै आह्ले गी लत्त सुट्टी ओड़े, कोई गल्ल नहीं, कोई बात नहीं। दोए जी अपने बैड्डा पर बैठे दे होन, इक बंदा बाहरा आवे, ओह् सिद्धा ओह्दे घरै आह्ले गी धप्पड़ सुट्टी ओड़े, ते जनानी गुस्सा नहीं औग? दस्सो पैह्लें, औग नहीं औग? भगवान गी ते नहीं आया, पर लक्ष्मी गुस्सा आई। लक्ष्मी बलन लगी पेई, आखन लगी, "प्रभु, तुसें ते इसी माफ करी ओड़ेआ, थुआड़ा ते सुभाऽ गै इ'यै नेहा, हर कुसै गी माफ कर, पर मी इसी माफ नहीं करना। मेरे तुस पति परमेश्वर ओ, कोई गल्ल नहीं, बात नहीं, औंदे न, लत्त सुट्टी ओड़ी थुआड़े, इसी अकल गै नहीं ऐ, एह् कैह्दा ब्राह्मण ऐ?" विष्णु ने आखेआ, "नेईं लक्ष्मी, ब्राह्मण ऐ, ब्राह्मण पूजने जोगे होंदे, ब्राह्मण उप्पर गुस्सा नहीं करना होंदा।" लक्ष्मी आखन लगी, "ना, तुस नेईं करो, पर मी करना।" लक्ष्मी ने उसलै भृगु ऋषि गी श्राप देई दित्ता। केह् श्राप दित्ता? लक्ष्मी ने आखेआ, "जा, जिसलै तू पूजा करागा ना जजमाने दी, ते तेरा नजर जेह्ड़ा, तेरा मन पूजा च नहीं होग, तेरा मन दक्षिणा च रवा करग, भी दक्षिणा किन्नी चढ़ा दे जजमान। तेरा पूजा आह्ला ख्याल नहीं होआ करग, तेरा ख्याल दक्षिणा आह्ले पासै होआ करग।" महाराज जी, या। मता तुस दिक्खेओ, जिसलै ब्राह्मण पूजा करा दा होंदा ना, ते ओह्दी नजर इ'यै होंदी ऐ ते नीला नोट कु'न चढ़ा दा। जेह्ड़ा मते पैसे चढ़ाग, उसी ओह् दो त्रै थापियां ज्यादा देग ते प्रसाद बी उसी ज्यादा देग। दिक्खी लैओ तुस। ते जेह्ड़ा कोई 10 आह्ला मैला नोट चढ़ाग, उसी प्रसाद बी उन्नै उ'ऐ देना जेह्ड़ा खराब होग। एह् बी चैक करी लैओ तुस। करेओ चैक, एह् क्योंकि लक्ष्मी दा श्राप ऐ, मैं कोलू नहीं गा, लक्ष्मी दा श्राप। उन्नै आखेआ, "जिसलै तू पूजा करागा, तेरी नजर पूजा च निं होग, तेरी नजर दक्षिणा आह्ले पासै होग।" ते लोक चढ़ा दे गे। चैक करेओ, हुन तुस मेरियां गल्लां चैक करदे र'वा करो। जिसलै में बी कोई थुआड़ी पूजा करांग ते मेरी बी नजर उद्धर होनी। एह् चाढ़ा दे गे। ते दूआ एह् ऐ, तू तत्व ज्ञान कोलू सुन्ने होई जागे ओ ब्राह्मणो, तुस कर्म कांड च फसे दे रौह्गे, बैह्में च पेदे रौह्गे ओ, कर्म कांड च फसे दे रौह्गे ओ। जिस मकसद गी तुसें प्राप्त करना, ओह् मकसद थुआड़े कोलू रेही जा। जिसलै इन्नी गल्ल लक्ष्मी ने आखी ते भगवान आखन लगे, "लक्ष्मी, एह् तू गलत कीता ऐ, क्योंकि ब्राह्मण मेरे इष्ट न, ब्राह्मणें गी तू इन्ना श्राप देई ओड़ेआ।" भृगु ऋषि ने आखेआ, "जा, जे तू मिगी श्राप दित्ता ते सुनी लैओ, सारे निं होग, सारे निं।" उसलै भृगु ऋषि ने इक भृगु संहिता कताब ऐ लिखी दी। उन्नै आखेआ, "सारे ब्राह्मण निं।" कुछ ब्राह्मण ऐसे होङन जिंदी माया आह्ले पासै नजर निं होग, नजर नारायण आह्ले पासै होग। ओह् ब्राह्मण अपना कल्याण करङन, समाज दा कल्याण करी जाङन। कुछ ऐसे बी ब्राह्मण हैन, महाराज आंगर लेखा, जेह्ड़े लक्खें लोकें दा कल्याण करा दे। सारे निं हैन, बड़े न ऐसे जेह्ड़े ब्रह्म ज्ञानी। तो उस भृगु ऋषि दे पुत्र शुक्राचार्य, जिसी अस शुक्रवार आखने। एह् जेह्ड़ा शुक्र ऐ, जिसी जुमा, शुक्रवार आखने अस, एह् भृगु ऋषि दा पुत्र होआ, शुक्राचार्य, दैत्य गुरु। शनि आई गेआ अग्गें, सतमां वार, सतमां वार ऐ शनि। शनि कोह्दा पुत्र होआ? सूरज भगवान। कोह्दा? दिक्खो, सत्तें वारें दे में तुसें ज्ञान देई ओड़े। शनि सूरज भगवान दा। और इ'यै सत्त ग्रैह् न। ते दो आई गे राहु केतु, नौ होई। लेकिन शनि जेह्ड़ा ऐ, एह् सूरज दा पुत्र ऐ। अत्रि ऋषि इक बारी चित्रकूट तपस्या करा दे हे। काल पेई गेआ। काल पेई गेआ, हाहाकार मची। पक्षी, जानवर, मनुक्ख सब भुक्खे त्रेहाए दे मर लगी पे। गवां मर लगी पेई। पानी गै निं होवे ते भाई, पानिया कन्नै जीवन। अत्रि ऋषि दा मन बड़ा दुखी होआ। साधु हे, साधु कुसा दा दुख निं दिक्खी सकदा। साधु दी एह् पहचान। साधु उ'ऐ जेह्ड़ा कुसा दे दुख गी दिक्खियै रोन लगी पवै, ओह् साधु। साधु कोलू कुसा दा दुख दिक्खन गै निं होंदा। अत्रि ऋषि ने अनसुईया गी आखेआ, "देवी, मेरे कोलू एह् दुख निं दिक्खन होंदा, गवां मरा दियां प्यासियां, पक्षी, जानवर, मनुक्ख, हाहाकार मची गेआ, पानी निं कुतै बी ऐ, में हून तपस्या करन लगा, इन्ना चिर तपस्या करदा रौह्ङ जिन्ना चिर इस चित्रकूट पर्वत दे उप्पर पानी निं औग।" वृक्ष सुक्की गे। साधु कुछ देइयै जंदा समाज गी, महाराज। साधु कुसा कोलू लैंदा कक्ख निं, देइयै जा। अत्रि ऋषि तप च बेहियै घोर तपस्या करा दे हे। तपस्या करदे करदे अत्रि ऋषि दा गला सुक्की, प्यास लगी। तप करदे करदे साह आना बंद होई, शरीर लुढ़कन लगी पेआ। अपनी पत्नी गी आखेआ, "देवी, जे हून मिगी पानी मिले ते मेरी जान बचदी ऐ, नेईं ते मेरा जान गेई। हून पानी कुत्थूं लैना? पानी है गै नेईं। चित्रकूट उप्पर कुत्थै पानी?" माता अनसुईया उसलै लोटा लेइयै दौड़ी, "ते मेरा पति दे प्राण जा दे न।" पतिव्रता हा। अत्रि ऋषि तप करदे रेह्, माता अनसुईया मिट्टी दे शिवलिंग बनाइयै पूजा करदी, अपने पति दा सहयोग करदी रेही। दौनें जीएं दी लगन होवे इक पासे ते घर स्वर्ग बनी जंदा। घर स्वर्ग उ'ऐ बनदा जित्थै दौनें जीएं दा हिवड़े मिले दे। दिक्खो फिर। ओह् घर स्वर्ग जित्थै दोए इक पासे जान, दोए कट्ठे मंदर जान, दोए कट्ठे कथा च जान, दोए कट्ठे तीर्थ करन, दोए कट्ठे रिश्तेदारें दे जान, महाराज जी, मजा आई जा। पर इस कलयुग च नहीं ऐसा। कोई 100 च कोई दो लभदे, नहीं ते मुश्किल ऐ। जे मैडम जा दी शिवजी दे मंदर ते घर आह्ला जा दा सोमपुरी मंदर। कट्ठे नहीं जाना उ'नें, कैल्ली नहीं जाना? कोई मालक दा ऐसा टिबड़े गै नहीं मिले। लेकिन उं'दे टिबड़े मिले। पति तप करा दा, पत्नी कोल शिवजी दे, पार्थिव शिव दी पूजा करा दी, मिट्टी दे शिवलिंग बनाई बनाई पूजा करी जा। 100 साल बीती गेआ। अत्रि ऋषि ने आखेआ, "देवी, प्यास लग्गी दी ऐ, नेईं ते मेरे प्राण जा दे।" फटोफट लोटा लेइयै दौड़ी प्हाड़ा पर सारे फिरी, कुतै पानी नहीं लब्भा, कुतै जल नहीं लब्भा। उस मौके अक्खां बंद करियै आखन लगी, "हे गंगा मां, जे अज्ज तू मेरा लोटा नहीं भरेआ ते मी विधवा होई जां, मेरे पति दे प्राण चली जा।" गंगा मां गी याद कीता, उस्सै मौके गंगा मां प्रगट होई। बोलो गंगा मैया की जय। पतिव्रता है, पतिव्रता स्त्री दे कन्नै देवी देवता फिरा दे। पतिव्रता स्त्री दे घरा दी रुट्टी पितर खान रोज औंदे, डेली पितर हीखी करदे कि एह्दे रुट्टी बनाए ते अस खाचै। डेली पितर औंदे ओह्दे हत्था दी रुट्टी खाने वास्तै। पतिव्रता स्त्री दी रुट्टी दा भोग लान देवता भी रोज औंदे। गंगा मां प्रगट होई, ओह्दे अंग संग देवता फिरा दे। गंगा मां प्रगट होई, चिट्टी साड़ी पाई दी, बड़ा सुंदर रूप। जिसलै गंगा मां चित्रकूट पर्वत उप्पर प्रगट होई गेई, उन्न अनसुईया माता दा लोटा भरेआ। आहा, ओह् ठंडा जल, मिट्ठा जल, गंगा जल, अमृत जल। जिसलै पानी गै कुतै निं होवे ते फिर पानी लब्भे ते बंदे दे प्राण होंदे। त्रेहाए दे बंदे गी पता लगदा पानी की, भुक्खे गी रुट्टी दा पता लगदा। उस्सै समें जिसलै पानिया दा लोटा लेइयै अपने पति कोल गेई, पति ने ठंडा पानी, मिट्ठा पानी, गंगा जल पीता। गंगा जल ते चरणामत ऐ ना, इ'यै ते चरणामत ऐ असल, विष्णु दे चरणें च निकली। ऋषि सोचा दा कि इस पर्वत उप्पर ते कुतै पानी है ही नहीं ऐ, एह् मेरी घर आह्ली पानी कुत्थों लेई आई? इ'यै लेआ मिट्ठा जल, ठंडा जल। अत्रि ऋषि ने आखेआ, "देवी, पानी ते है गै नहीं इस धरती पर, तू कुत्थों लेई आई पानी?" आखन लगी, "महाराज जी, थुआड़े आशीर्वाद कन्नै एह् मेरा लोटा गंगा मां ने भरेआ, अत्रि ऋषि आखन लगे, "देवी, कुत्थै गंगा?" आखन लगी, "ओह् सामने।" ऋषि दौड़े, अपने आश्रम च, कुटिया च बाहर निकले। पैह्ले हत्थ खड़े करो, कौन कौन अनसुईया दे आश्रम गेदा? लै बे, माता ने हत्थ खड़े कीते। गेदी? दो होई, त्रै होई, चार, पंज, लै। है नी? एह् गंगा उत्थूं निकली। एह् जेह्ड़ी मदाकनी गंगा ना, मदाकनी गंगा अत्रि ऋषि दे आश्रम च निकली, वृक्षें दे बिच। जिसलै अत्रि ऋषि अपनी कुटिया दे बाहर निकले, सामने गंगा मां गी दिक्खेआ, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "हे गंगा मां, मेरे कोलूं इस वन बिच जिन्ने प्राणी, जीव जंतु, गौ ऐ, ओह् प्यासे मरा दे न, मेरे कोलूं दिक्खन निं होंदा, इस करियै में तप करा दा। हे गंगा मां, जि'यां तू हरिद्वार सदा सदा के लिए प्रकट आ, इ'यां कदें इस प्हाड़ा पर आई जाएं ते इ'नें प्राणियें दियां जान बची जाए, जीवन हरा भरा होई जाए।" गंगा मां आखा दी, "बाबा, इक शर्त आ। एह् जेह्ड़ी तेरी घरै आह्ली ना अनसुईया, एह् बड़ी पतिव्रता, एह्दी खातर में आई आं। तू तप करा दा हा ते इन्न जेह्ड़ा तेरी सेवा कीती, 100 साल जेह्ड़ी इन्न तेरी सेवा कीती, तू पूजा करदा हा, तप करदा हा ते एह् तेरी सेवा करदी। जेह्ड़ी इन्न शिव जी दी सेवा कीती ऐ ते अपने पति दी सेवा कीती ऐ 100 साल, ओह्दे च इक साला दी सेवा दा फल कदें पुन्न मिगी देई ओड़े ते में पक्की गै इस पर्वत उप्पर आई जां। पुच्छी लै अपनी घरै आह्ली, इक साला दा पति दी सेवा दा फल।" गंगा आखा दी, "जे इक तेरी पत्नी देई ओड़े, में परमानंट जब तक सूरज चंद धरती रौह्ग इत्थै आई जां।" उसलै माता अनसुईया ने संकल्प करियै जेह्ड़ी 100 साल सेवा कीती दी ही, ओह्दे च इक साला दा पुन्न, पति सेवा दा फल उस गंगा दी दित्ता। ओह् गंगा दिखदे दिखदे चित्रकूट अनसुईया आश्रम दे विचों वृक्षें दी जड़ें चों निकलना प्रकट होई। मैं ध्रोइयै दिक्खन गेआ, पढ़े दा हा भई गंगा इत्थूं निकली दी ऐ। महां, भला दिखचै कुत्थूं निकली दी ऐ। थोड़ी जेही उस आश्रम कोलूं मी कोई 200 मीटर उप्पर गेआ ते दिक्खेआ ते ओह् जेह्ड़े वृक्ष न, वृक्षें दी जड़ें दे विचों पानी निकला दा, वृक्षें दी जड़ें दे विचों हेठा गंगा निकला दी। दिखदे दिखदे ओह् जेह्ड़ी गंगा हा, ओह् जल रूप होई।